بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه الصلاة والسلام على نبينا محمد وآله أما بعد فهي जेको असांजो दर्स थींदो आहे तअम्मुलात क़ुरानिया अल्लाह ताला असांखे तौफ़ीक़ ॾिए ख़ुलूस नियत ॾिए ऐं असांखे सही फ़हम ॾिए क़ुरान जो ही दर्स आहे 38 नंबर ही दर्स आहे ऐं असांखे जीअं तव्हांखे ॿुधाईंदाऊं सदाईं अल्लाह ताला असांखे क़ुरान में हुकुम करे थो त चए थो अफ़ला यतदब्बरून क़ुरान अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा क़ुरान खे छो नथा सोचे सम्झे सम्झनि ऐं पढ़नि ये सूरत मुहम्मद में वरी ॿी सूरत में जेकी सूरत अन-निसा में जेको अफ़ला यतदब्बरून क़ुरान इन क़ुरान खे छो नथा पढ़ी ऐं सोचे सम्झे ऐं तदब्बुर कनि वलो कान मिन इंद गैरिल्लाहि लवजदू फीहि इख्तिलाफन कसीरा जे ही क़ुरान ॿिए के तरफ़ां हुजे अलाह खां सवा त हिन में वॾियूं मुश्किलात हुजनि हा ग़लति शयूं हुजनि हा सो असांजो यकीन आहे त ही अलाह जो कलाम आहे सूरत मुमिनून बि चए थो अफ़लम यदब्बरुल क़ौल ही अलाह साईं चए थो हिन जी कलाम खे छो नथा सम्झनि छो नथा हिन खे पढ़नि छो नथा हिन खे तदब्बुर कनि सो असांखे अलाह जे तरफ़ां इहो हुकुम आहे असां हिन क़ुरान खे तदब्बुर कयो हीअ 38 हिसो आहे ऐं हीअ अॼु जेकी असांखे आयत जेकी असां वटि आहे इहा आहे सूरत अल अलक़ मां असां हिकिड़ी आयत तदब्बुर कंदासीं 14 नंबर आयत अल्लाह ताला चए थो कल्ला लइन लम यंतही 14 आयत अल्लाह ताला चए थो कल्ला लइन लम यंतही लनस्फअन बिन्नासियह नासियतिन काज़िबतिन ख़ातिअह फलियदउ नादियह इहा इन जी आयतुनि जी असां तर्जुमो बि कंदासीं अल्लाह साईं चए थो त जे तव्हां बस न कंदव कल्ला लइन लम यंतही जे न छॾींदव पंहिंजे कूड़नि खे छो इहे जेके तव्हां ॻाल्हायो था इन नबी खे नथा मञो लम यंतही लनस्फअन बिन्नासियह छा ही जेको नासिया छा आहे क़ुरान में नासिया त उलमा चवनि था त इहो जेको दिमाग़ जो अॻियों हिसो जेको आहे मथे में जेको अॻियों हिसो आहे इन खे चवंदा आहिनि नासिया यानी जेके निरड़ खां मथां बिल्कुलु जेको दिमाग़ जो हिसो आहे इन खे चवंदा आहिनि नासिया अल्लाह साईं चए थो नासियतिन काज़िबतिन ख़ातिअह कूड़ ॻाल्हायो था इतां थो शुरू थिए इतां तव्हांजे दिमाग़ जे अॻे हिसे खां कूड़ शुरू थिए थो ऐं इतां तव्हां जेके ॻाल्हियूं कयो था कूड़ियूं ऐं जेके शुरू थिए थो इतां जो हुकुम तव्हांजो थिए ऐं इहो था तव्हां हलायो तो हाणे असां ॾिसूं त इन जो उलमा छा चयो मुफ़स्सिरीन चवनि था त इहो दिमाग़ जो हिकिड़ो हिसो आहे ठीकु आहे दिमाग़ जो हिकिड़ो हिसो इहो आहे त असांजे नबी करीम खे कीअं ख़बर पई त कूड़ इतां थो शुरू थिए ऐं इतां इहो हिसो जेको आहे जंहिंमां इहे यानी इंसान जो कूड़ जेॾीमहिल ॻाल्हाए थो त उहो शुरू थो थिए जेके मुफ़स्सिरीन उहे चवंदा त जेॾीमहिल अल्लाह ताला क़ुरान में चए थो नासियतिन काज़िबतिन ख़ातिअह इहा 14 आयत खां 16 ताईं इहो अल्लाह ताला इहे उलमा चयो था मुक़द्दिमत रास दिमाग़ जो अॻियों हिसो यानी इंसान जो जुमजुमा जेको इंसान जो मथो आहे इन में जेको अॻियों हिसो आहे इहो हिसो जेको आहे इंसान जो कूड़ ॻाल्हाइण जो उहो थो जल्दी फरमाइशूं करे जा ही करे हीअं चओ जा ही करे ही शइ चवणी आहे हींअर जेके डॉक्टर आहिनि साइंसदान आहिनि उन्हनि ॾाढी कोशिशि कई ऐं दिमाग़ ते मशीनूं रखे ऐं हुननि ॾिठो त इंसान जेॾीमहिल कूड़ ॻाल्हाइणु चाहे थो त उन दिमाग़ खे इशारो केॾांहुं थो अचे हुननि ॾिठो त पोयां जेॾीमहिल जेके आहिनि दिमाग़ जो मथे जो जेको मिजालो जेको आहे उन जा हिसा आहिनि उन्हनि 4 अलाए 5 हिसा करे पोइ हुननि ॾिठो त जेॾीमहिल कूड़ इंसानु ॻाल्हाइणु चाहे थो त अॻियों हिसो उहो थो हुकुम करे त हाणे हीउ चवणो आहे ऐं इहो ॾिसो असांजे क़ुरान में इहो हुननि जेके साइंसदान आहिनि हींअर अॼोका जेके आहिनि उन्हनि जे सर्च कयो इन शइ खे हिननि उलमा चयो त इंसान खे विहारे हुननि खे सम्झाइनि था हिकिड़ी ॻाल्हि उहा ॻाल्हि बिल्कुलु टाइट थी वञे दिलि में फिट थी वञे त हीअ जेकी सच ॻाल्हि ही आहे त भाई ही किसो हीअं आहे उहा दिलि में सही थी वञे त भाई ॻाल्हि सची ही आहे दिलि में पर पोइ जेॾीमहिल वरी उन माण्हू खे चवनि था त तूं हाणे कूड़ ॻाल्हाइजांइ त उहो जेॾीमहिल कूड़ ॻाल्हाए थो त न अंकरहुल क़ल्ब यानी ही ग़ैर मुस्लिम था इहे चवनि त जेॾीमहिल उहो कूड़ ॻाल्हाइणु शुरू करे थो इंसान त अजीब शइ आहे त दिलि जेकी आहे उन वटि त मालूमात सही जेके अखियुनि सां ॾिठई त भाउ फलाणो माण्हू चोरी करे बि थो पंहिंजो माइट हुजेसि या भाउ हुजेसि या सौटु हुजेसि उन चयोसि यार न कजांइ ॻाल्हि कंहिंसां हुन चोरी कई
दिलि में हुननि वटि फिट मालूमात थी विया त ही माण्हू तो अखियुनि सां ॾिठो त ही चोरी करे बि थो, ऐं हुनखे पक बि थी वई अखियुनि जी तरफ़ां त इहा शइ हींअर इहे हुननि जे अखियुनि जे अॻियां ॾिठुनि। ठीकु आहे, पर हाणे वरी जॾहिं माण्हू हुननि खां पुछंदा बि तो ॾिठो का चोरी जो कमु, त हू चवंदो त न मूं कुझु कोन ॾिठो, केरु कोन हो, ऐं फलाणो हुते त हो ई कोन। त हिते ही जेके गैर मुस्लिम सर्च कंदा उहे चवनि था त दिलि इन टाइम में ॾिसनि पिया त उहा धड़के जेके ऐं सोचे पई जेके उन मां इशाआत निकिरनि पिया त उहा यानी ईअं पई दिमाग़ खे चए त तूं इहा ॻाल्हि कीअं थो करीं, जेको सचो ही आहे। यानी दिलि हिकिड़ी अजीब शइ उहा चए पई यानी दिमाग़ खे त तूं ॻाल्हि सच कर, ही ग़लति थो जेको तूं चईं, पर इंसान त कूड़ ॻाल्हाए बि थो ज़बान सां। त हुननि गैर मुस्लमाननि जेके सर्च कयो उलमान त इहो त असांखे इहा पक थी त दिलि खे बि दिमाग़ आहे, सोच आहे, जीअं अकुल खे बि दिमाग़ आहे, सोच। ऐं जेॾी महिल दिलि वटि फिट थी वञे सही शइ, उहा दिमाग़ खे चवंदी त तूं ही शइ चओ, पर दिमाग़ वरी सोचींदो त न मुंहिंजी लालच आहे, ही जां डपु आहे, जाम चङा या मुंहिंजे लाइ त मां कूड़ हणां। त जेॾी महिल कूड़ हणंदो त दिलि जेकी आहे हुन दिमाग़ सां मुवाफ़िक़ नथी थिए इन शइ ते। इहा कंहिं सर्च कई इहा ॻाल्हि, इहे अॼोकल्ह जेके उलमा आहिनि, जेके वॾा वॾा साइंसदान ॿाहिरि विहनि था, उन्हनि में मुस्लमान बि आहिनि गैर मुस्लिम बि आहिनि। त अजीब ॻाल्हि हिते छा थी थिए त जेॾी महिल हुननि ॾिठो त इंसानु कूड़ ॻाल्हाए थो त दिमाग़ में इहो अॻे हिसे मां इहो हुकुम थो थिए त ही तूं चओ, ज़बान खे चओ, इशारो थो मिले त ही तूं चओ। ठीकु आहे, त हू चए थो, पर हिते दिलि हुननि सां मुवाफ़िक़ कान थी थिए, दिलि हुननि सां मुवाफ़िक़ नथी थिए। त जेका तव्हां ज़बान या दिमाग़ जेको हुकुम करे बि थो त तूं ही चओ, त दिलि जो जेको सोच आहे उहा उन जे जेके नबदात जेके इशारा था थियनि हुननि वटि मिशननि में ॾिसनि पिया त उहो मटिजी पिया वञनि, हू मुवाफ़िक़ जे सच पियो चए, ॻाल्हाए पियो त दिलि जी धड़कन ऐं जेके हुननि जी जेके दबदबात जेके बिजली जा थियनि पिया त बिल्कुलु मुवाफ़िक़ दिमाग़ सां गॾु पियो थिए। जेको ज़बान विच में मथे दिमाग़ हेठि दिलि विच में ज़बान जे सच पियो चए त हुननि सां बिल्कुलु डायरेक्ट तमामु गॾु हिकु जहिड़ा नबदात पिया थियनि जीअं दिलि जो धड़कन थींदो आहे। पर जे दिमाग़ हुकुम कयो ज़बान खे त कूड़ हण, त ज़बान कूड़ हण कहंदी त हिन जो जेको चुरफुर दिलि जी मट थी पई वञे। ही परेशान थिया त इहा छा आहे, इहो कीअं, छाजे लाइ, कहिड़ो इन में हिकमत आहे। पोइ हुननि आख़िरी सर्च करे आख़िरी में हिकिड़ो हुननि जो वॾो आलिम हो, उन नालो ॿुधायांव थो, ते प्रोफेसर आहे हिकिड़ो वॾो, उन जो नालो आहे प्रोफेसर मोर। इहे मोतमर आलमी में इहा सॼी पंहिंजो खणी आयो त उन जो नालो कीफ एल मोर। इहो पंहिंजो बहस सॼी खणी आयो त दिमाग़ जो असर ऐं दिलि, दिमाग़ बि सोचे थो ऐं मालूमात उन में तख़ज़ीन थो थिए, उन में फिट थी थिए वञे मालूमात, ऐं दिलि में बि साॻी शइ इहा थिए थी। ऐं दिलि जेको आहे हुकुम थो करे त दिमाग़ ॾे त तूं हुकुम कर ज़बान खे त सच चए, या हीअ ॻाल्हि जेकी ॾिठनि इहा करे, ऐं जे कयईं त हू ॿिन्हिनि खे सुकून पियो मिले, दिलि खे ऐं दिमाग़ खे। ऐं जे दिमाग़ वरी ॿी ॻाल्हि ज़बान खे चए त तूं कूड़ हण, जा जेको ॾिठो हुन वाक़ियो उहो न कंदो। त हिते हिननि ॾिठो त दिमाग़ जो जेको दिलि जो जेको आहे असरु मटिजी थो वञे। इहो छाजे लाइ, इहो छो जो इहो हुननि चयो त असांखे इहो ख़बर पइजी वई त दिमाग़ में दिलि में बि हिकिड़ो जे दिमाग़ वांगुरु सोच सम्झ आहे। ऐं इहो केफ मोर जेको अंग्रेज़ हो इन पंहिंजी बहस करे आंदी, रियाज़ में इन दरासात में खणी आया त असीं इनाम वठंदासीं, हिकिड़ी नई शइ हिननि इक्तिशाफ़ कई। पर हिते जेके मुस्लमान आलिम हुआ उन्हनि खे चयो त इहो तव्हां खणी आयो इहो, पर असांखे त इहो त क़ुर में असां वटि लिखियलु आहे। त हुननि चयो त तव्हांखे कहिड़े क़ुर में शइ लिखियलु आहे, त हुननि चयो त सूरत अल-फथ 11 आयत में अल्लाह ताला चए थो सयक़ूलु लकल मुख़ल्लफ़ून मिनल अअराब, नबी करीम जी उन्हनि जी ॻाल्हि किसो अल्लाह ताला उनखे नबी खे ॿुधाए थो त जेके जंग ते तोसां न हलिया ऐं बदू जेके ॿाहिरां जा मिड़ई उज़र पिया ॻोल्हनि, त हू छा तोखे चवंदा, इहे मुनाफ़िक़ जेके आहिनि, शग़लतना अमवालुना, असीं ॿारनि में मसरूफ़ थी वियासीं ऐं वाह शग़लत पैसा असांजो कारोबार हो लुटी वञे हा, कीअं हलूं तव्हां सां जंगनि ते हींअर। उहा अमवालुना शग़लतना अमवालुना अव अहलूना, त उन अॼु ईंदा नबी खे अलाह असांजो कारोबार हो, असांजो कमु हो, असांखे ॿनी, असांजी खजूं, असांजी ज़मीन संभालणी, ऐं ॿार बि असांजा रुली वञनि हा, तॾहिं असीं तव्हां सां जंग ते न हलियासीं।
पोइ चवंदा वअहलूना फस्तगफिर लना या रसूल अल्लाह असांजे लाइ माफ़ी घुर असांजे लाइ अलाह खां माफ़ी घुर तूं फस्तगफिर लना। हाणे इहा सूरत अल फतह 11 आयत में अलाह सां इन खां पोइ छा थो चए यक़ूल फस्तगफिर लना यक़ूलून बिअलसिनतिहिम अलाह थो चए पंहिंजे ज़बानुनि सां इहे शयूं चवनि था मा लैस फी क़ुलूबिहिम जेके दिलि में शइ अथनि उहा ॿी आहे ऐं जेके ज़बान सां तोखे अचे ॻाल्हियूं कनि था या मुहम्मद अलैहिस्सलातु वस्सलाम उहा शइ ॿी आहे मा लैस फी क़ुलूबिहिम قل فمن يملك لكم من الله شيئا إن أراد بكم ضرا أو أراد بكم نفعا بل كان الله بما تعملون خبيرا अलाह साईं सभु शइ ॼाणे थो नबी करीम उन्हनि खे अलाह ताला हुकुम कयो नबी खे त तूं चई न त तव्हांजे दिलनि में जेकी ॻाल्हि तव्हां लिकायो था ऐं ज़बान सां तव्हां चओ था त असांजे लाइ माफ़ी घुर असीं मसरूफ़ हुआसीं अहल औलाद में कारोबार में छा कयूं बसि तॾहिं न हली सघियासीं असांजे लाइ माफ़ी घुर अलाह खां असांजे लाइ इस्तिग़फ़ार करे या रसूल अलाह त अलाह साईं चए थो त मोहम्मद तूं चईनि त जेके तव्हां ज़बान सां ॻाल्हि कयो था दिलि में त इहा कान्हेव ऐं जेके तव्हां ॻाल्हियूं कयो था या उज़र पेश था कयो इहे सभु अलाह खे ख़बर आहे त तव्हांजे दिलि में ॿी शइ आहे ज़बान ते ॿी शइ आहे ऐं अलाह आख़िरी आयत में चए थो अलाह बिमा तअमलून ख़बीर अलाह खे हर शइ जी ख़बर आहे ऐं उन में अलाह खे हर शइ मालूम आहे तव्हां हिकिड़ो मुनाफ़िक़ थी ऐं नबी करीम सां साथ न ॾिनो जंग ते न निकितो पर ॾिसो न असांखे इन आयत सां असांजी इबरत आहे त हिते अलाह साईं चए थो मुनाफ़िक़नि जे बारे में यक़ूलून बिअलसिनतिहिम चवनि था पंहिंजे ज़बान सां मा लैस फी क़ुलूबिहिम दिलि में ॿी शइ अथनि ज़बान में जेकी ॿी शइ अथनि हाणे असांखे इन मां छा मालूम थिए थो त हीअ जेके अंग्रेज़ हींअर जेके ग़ैर मुस्लिम मालूमात खणी आया त इहो दिमाग़ में जेके फिट करे ॻाल्हि खणी अचनि थो इंसानु खणी अचे थो दिलि में सचाई जी ॻाल्हि उहा उन्हनि वटि आहे पर ज़बान सां उहो थो चए ज़बान सां उहे ॻाल्हि था कनि जेकी दिमाग़ हुनखे हुकुम कयो पर दिलि में सच फिट थियल आहे दिलि चए थी त सच चओ तंहिंजे करे के माण्हू यार चवंदसि यार हल हिन सां हीअ ॻाल्हि कयूं त हू तोखे छा चवंदो यार मुंहिंजी दिलि मुतमइन कान्हे मुंहिंजी दिलि इन शइ ते मुतमइन कान्हे छाजे लाइ दिलि जा निशान हिकिड़ा दिमाग़ ॾे उहो ॿियो दिमाग़ सोचे थो त कूड़ हणो ऐं इहे जेके केफ नूर जेको आलिम अंग्रेज़ी ने छा चयो त कूड़ जेॾीमहिल इंसानु हणे थो त दिमाग़ जे अॻिए हिसे में हुकुम थिए थो ज़बान खे इहो अलाह ताला असांखे क़ुर में सूरत अल अलक़ में 14 आयत में चए थो नासियतिन काज़िबतिन ख़ातिआ नासिया जेके दिमाग़ जो अॻियो हिसो उहो थो ॻाल्हाए उन मां हुकुम थो थिए हिनखे त हाणे तूं कूड़ हण ज़बान उन चवण करे थी दिमाग़ जी पर दिलि उन शइ ते न आहे दिलि मुतमइन न आहे इन शइ ते त ॾिसो न अंग्रेज़नि हींअर असांखे इहा शइ वाज़ह करे ॾिनी पर असांखे 1400 साल असांखे अॻु में असांजे क़ुर में इहा शइ लिखी पई आहे क़ुर सूरत अल फतह में ऐं सूरत अल अलक़ में ऐं नबी करीम असांखे ॿुधाए बि छॾियो आहे त असांजे नबी करीम खे उन टाइम में कहिड़ियूं मिशनूं हुयूं जो ख़बर पयुसि नबी खे त इंसानु जेॾीमहिल कूड़ हणे थो त उहो दिमाग़ जे अॻे हिसे मां हुनखे हुकुम थो मिले पोइ ज़बान ॻाल्हाए थी ऐं उन टाइम ते दिलि उन शइ ते राज़ी न आहे दिलि चए थी सच चओ पर हू नथो चए साॻी उहा शइ जेके हींअर अंग्रेज़नि सोचे मिशनुनि सां ॾिसी हुननि जा लाह निकिरी पोइ अचनि था असां वटि उहा शइ 1400 साल क़ुर में अॻ में लिखी पई आहे इहा हिकिड़ा अलाह जा मौजिज़ा आहिनि ही क़ुर जी बरकत आहे छो असां इन में अञा न सोचूं न पढ़ूं न उन तदब्बुर कयूं त ॾिसो न केॾी अजीब शइ आहे केॾो असां वटि सोन पियो आहे क़ुर में पर असां अंग्रेज़नि जे पोयां था लॻूं त उहो ॾिसो छा था किथे था पहुचनि हू 30 साल 40 साल महिनत करे असांखे अचे शइ ॿुधाईंदा भई हीअ शइ हीअं अथव त पोइ असां अखियूं खोलियूं था त भई हीअ असां वटि क़ुर में अॻु में लिखियलु आहे ऐं इहे मालूमात असांखे हींअर ख़बर पए बि थी अञा जंहिं शइ जी ख़बर कान पई आहे उहा छा आहे केतिरी आहे अलाह आलम इन क़ुर जा मौजिज़ा इहे असांजे नबी करीम जा मौजिज़ा क़यामत ताईं पिया हलंदा क़ुर हिकिड़ो वॾी शइ आहे असांजे हथनि में इन जो माण्हू एतबार करे इन ते कुझु तवजो करे कुझु सम्झे त इहो वॾी बरकत थी थिए असांजी ज़िंदगी में सो अलाह ताला असांखे तौफ़ीक़ जे तदब्बुर जो ऐं इन मां फ़ाइदो वठूं हिते असांजो हिकिड़ो किसो असीं थोरो ज़िक्र कयूं था त किसनि मां बि फ़ाइदो वठूं त हज़रत उमर जी ख़िलाफ़त में हज़रत उमर ख़लीफ़ो आहे उन सां वॾा माण्हू दोस्त नबी जा सहाबी हलनि बि था ऐं शाम जो टेम टिपरी खां मदीने जी घिटियुनि में हलनि पिया त हिकिड़ी पोढ़ी माई हुजे लठ हथ में हुजेसि हुते हज़रत उमर खे चई बीह मुंहिंजो कमु अथई
त बीठा सभई सहाबी हज़रत उमर खे चयईं हेॾे अचु, मां मर्दनि जे अॻियां इन्हनि सभिनि जे अॻियां ॻाल्हि मां पंहिंजी कोन ॿुधाईंदुसि। त हज़रत उमर सभिनि खे चयो हिते बीहो ऐं वियो उन पोड़ी जे भरिसां। उहा वठी वियसि कंहिं भित जे भरिसां वेही, हुनखे अलाए छा छा चयईं। त किताबनि में अचे थो इस्तौख़बत उमर बिन ख़त्ताब अलज़ी कान यतवस्सतुल क़ौम। मर्द सभु होॾे सहाबी वॾा वॾा बीठा हुजनि, के अमीर हुजनि, के गवर्नर हुजनि, मुल्कनि जा आया सभु बीठा हुजनि, हज़रत उमर हिन पोड़ी सां बीठो हुजे, कन ॾेई ॿुधेसि पियो। ऐं पंहिंजे वेही रही पोड़ी पाण बि हज़रत उमर वेही रहियो, पंहिंजे गोॾनि ते हथु रखे अरहफ़ इलैहा सम ऐं ॿुधेसि पियो चङी तरह हुनखे। पोइ सफ़ा कमज़ोर हुई, पोइ उनखे उनजी सभु ॻाल्हियूं ॿुधी। पोइ उन आख़िर हुन चयसि ठीकु आहे, तूं मुंहिंजो कमु कर। त हज़रत उमर चयसि ठीकु आहे उमर तूं वञु, मां तुंहिंजो इंशाअल्लाह चवणु कंदुसि ऐं जीअं तुंहिंजो कमु मां पूरो कंदुसि। त पोइ वियो होॾे जंहिंमहिल सहाबी ॿिया बीठा जेके नौजवान नौजवान सहाबी आहे, उन्हनि चयो, हिकिड़े उन्हनि मां चयोसि या अमीरुल मोमिनीन हबस्त रिजाल, ही मर्दनि खे एतिरो बीहारे छॾी ऐं ही अशराफुल क़ौम कुरैश जा वॾा वॾा माण्हू आहिनि, इन पोड़ीअ तोखे तमामु घणो टेम वठी छॾियो। हज़रत उमर छा चयो? चयईं त हज़रत उमर चयसि वही हक़, तोखे इहा ख़बर कान्हे हीअ केरु आहे पोड़ी? त हुन साहिब चयो मूंखे इहा ख़बर कान्हे। क़ाल रजुलुल्लाह क़ाल उमर हादी इम्रअतुन, इहा माई आहे जंहिंखे समिअ अल्लाह शकवा मिन फ़ौक़ सबअ समावात, इहा औरत आहे जंहिं शिकायत कई 7 आसमाननि जे मथां, अलाह हुनजो आवाज़ ॿुधो ऐं उन जे बारे में क़ुरान नाज़िल कयो। ऐं इहा सूरत जेकी आहे त सूरत अल मुजादला, क़ुरान में इन पोड़ीअ जे नाले सूरत नाज़िल कई आहे, जेको क़द समिअ अल्लाहु क़ौला अल्लती तुजादिलुका फ़ी ज़ौजिहा व तश्तकी इलल्लाह ख़ौला बिन्त थअलबा। इहा पोड़ी आहे जंहिंजी सूरत इहा मुजादला लथी आहे, जंहिं नबी ॾे आई पंहिंजे मुड़ुस जी शिकायत पई करे। त हज़रत उम्मुल मोमिनीन आयशा जे कमरे में वेठी, त उम्मुल मोमिनीन कुंड में हुई, त उम्मुल मोमिनीन चए थी त ही नबी खे शिकायत पई करे, भरिसां कुंड में मां बि वेठी हुअसि, पर मां कोन पई सम्झां त छा पई थी चए ॼाण, एतिरो यानी आवाज़ साफ़ न हो, परे हुई थोरो। त आसमान जे मथां आयतूं लथियूं त या मुहम्मद ही जेकी शिकायत खणी आई आहे पंहिंजे मुड़ुस जी ऐं इन जो मसइलो हल कर। त ही हज़रत उमर चए थो अलाह 7 आसमाननि जे मथां हिन पोड़ी जी ॻाल्हि ॿुधी ऐं मां न ॿुधां हिनजी, तव्हां भली बीठा हुजो, भली तव्हां राति थी वञे, मां न उथां जेसि ताईं हीअ पोड़ी जो मसइलो मां ॿुधां ऐं हल कयां। सो ॾिसो न, ही हज़रत इहो क़िसो जेको दारक़ुतनी इहो इन में आंदो, इन किताब में। मक़सदु आहे त हज़रत उमर ॾिस क़ुरान जे इज़त जे करे, क़ुरान जे शरफ़ जे करे हिन पोड़ीअ जे वेही ॿुधी ॻाल्हि ऐं सहाबिन खे बीहारे छॾी। हिन चयसि भली जे राति थी वञे त बि हिन जी ॻाल्हि ॿुधां मां कयां। इहा अहिड़ी माई आहे जो क़ुरान इन जे बारे में नाज़िल थियो आहे ऐं अलाह हिन जी ॻाल्हि ॿुधी, मां उमर न हिन जी ॻाल्हि ॿुधां। सो मक़सदु आहे त ॾिसो केॾो क़ुरान जी हुननि वटि क़दुरु हूंदो, असांजो कोन्हे। तो असांखे बि क़ुरान जो क़दुरु करणु खपे। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए ऐं हिदायत ॾिए, इन क़ुरान ते पढ़ूं ऐं अमल कयूं ऐं तदब्बुर कयूं ऐं सम्झूं। हदा वल्लाहु अअलम, सल्लल्लाहु अलैहि सय्यिदना मुहम्मद।